आप सबका स्वागत है। एक प्यारा सा हवन गीत लेके आए हैं। बहुत प्यारा है, बहुत अच्छा है। जब कथा पूजा होता है तो आप लोग उसमें गाइए और सुनाइए पंडित जी के लिए कैसे, और सब देवता आ रहे हैं। तो हवन गीत कैसे है, चलो सुनाते हैं। उगतै सूरज वाय जोर भइले ये हो, उगतै सूरज वाय जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। अरे हम नमः सोनी राम जी आए, हम नमः सोनी राम जी आए, राम जी आए संग सीता माँ को लाए, राम जी आए संग सीता माँ को आए, सीता जी आए से जोर भइले, उनके आए से जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। उगतै सूरज वाय जोर भइले, उगतै सूरज वाय जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। हम नमः सोने शंकर जी आए, हम नमः सोने शंकर जी आए, शंकर जी आए संग गरम को लाए, शंकर जी आए संग गरम को लाए, गौरा के आए से जोर भइले, गौरा के आए से जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। उगतै सूरज वाय जोर भइले जी, उगतै सूरज वाय जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। अरे हम नमः सोने विष्णु जी आए, हम नमः सोने विष्णु जी आए, विष्णु जी आए संग लक्ष्मी माँ को लाए, विष्णु जी आए संग लक्ष्मी माँ को लाए। अरे उनके आए से जोर भइले ये हो, उनके आए से जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। उगतै सूरज वाय जोर भइले ये हो, उगतै सूरज वाय जोर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले, पंडित हवन करावै बड़ी देर भइले। हर हर महादेव।